बधाई हो आनंद बधाई, आनंद बधाई हो आनंद बधाई, बाजे महंगू के घर आनंद बधाई, बाजे महंगू के घर आनंद बधाई। आनंद बधाई हो आनंद बधाई, आनंद बधाई हो आनंद बधाई, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई। चौदह से माँ पुन्नी के लिए अवतारे, 18 दिसंबर दिन अवतारे। 14 से माँ पुन्नी के लिए अवतारे, 18 दिसंबर दिन सोमवार, बाजे महंगू के घर आनंद बधाई, बाजे महंगू के घर आनंद बधाई। आनंद बधाई हो आनंद बधाई, बाजे बधाई हो बाजे बधाई, बाजे महंगू के घर आनंद बधाई, बाजे महंगू के घर आनंद बधाई। माता पिता सब छठी मनाए, गुरु घासीदास नाम धराए। माता पिता सब छठी मनाए, गुरु घासीदास बाबा नाम धराए, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई। आनंद बधाई हो आनंद बधाई, बाजे बधाई हो बाजे बधाई, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई, बाजे अमरौती ने घर आनंद बधाई, बाजे अमरौती ने घर आनंद बधाई, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई, बाजे महंगू के घर आनंद बधाई, बाजे महंगू के घर आनंद बधाई, बाजे महंगू के घर आनंद बधाई, बाजे गिरौधपुरी माँ आनंद बधाई। पहली बंदा पहली बंदा संत गुरु घासी बाबा, सत्य के ज्ञान दे समान दे परमान दे नगर, सत्य के ज्ञान दे समान दे परमान दे नगर। पहली बंदा पहली बंदा मैं गुरु घासी बाबा ला, सत्य
सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा पहली बंदा घासी बाबाला सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा माता तोरे अमरवती नाई पिता महंगू दास मोरे बाबा गुरु घासी के दिया जलाओ चरण मजा के शीस नवाओ अंतर्यामी घासी बाबा जी सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा जेते खाम माँ झंडा लहरावे गिरोधपुरी मेला सरग से लागे ऊंच नीच के भेद मिटावे सतपुरुष गुरु सत्यता सुनावे सत्य के ज्ञानी सत्य के ज्ञानी सतपुरुष अंतर्यामी जी सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा सत्य के ज्ञान दे सम्मान दे परमान दे नगा।